दानवर भाव भक्ति प्रीति होई कमला धाइछि मोहर विरुद्ध जानी नहीं से मानकर माया कपट छलना नहीं से मानक बुदरे दया माया भक्ति मात्र मात्र स्वार्थ साधना पाई करंती से छलना छलना करी राहु कपटे ग्रास कला अमृत ना जेते चेष्टा कले मध्य कमला रक्षा करि परिबो नहीं दानव वंश को मोहर कबल मते मते रक्षा करंतु प्रभु दानव राहु कबल मते रक्षा करंतु देवराज कौन हो देवराज तुम्हें परी चंद्र सूर्य को ग्रास करिला परी थाई छे पछरे ग्रास करिवो ग्रास से गोटाए मात्र शत्रु आम देवता वंशर प्रभु कपटे खाइन अमर अमृत चिर अमर रही से दानव वंश प्रभु मरण नहीं ता कहार करे कौन ध्वंस करदेव देवता मंडली छड़ाई नेब बलि कर ध्यान धन मो इंद्र आसन लक्ष्मी साहाय्य करंती जान न मानती मोहर बारण प्रभु लक्ष्मी साहाय्य करंती जान न मानती मोहर बारण बलि न मरिब केबे अमर जान प्रभु सुन सुन आहे देवराजन सुन सुन आहे देवराजन तुम्हें सतर्क केबे न करी भीतर राहु ग्रास करे जान सूर्य चंद्र देवर रहिब तुम्हें सतर्क केबे न करी भीतर राहु ग्रास करे जान सूर्य चंद्र देवर धर्म करी पुण्य करुछि जन सुन सुन देवराजन सुन सुन देवराजन
ଶୁଣ ଶୁଣ ଦେବରାଜନ ତେବେ କଣ ଧ୍ୱଂସ କରିଦେବ ଦେବତା ମଣ୍ଡଳୀ ମସ୍ତକ ହୋଇ ଶରଣ ପଶିବେ ଦାନବ ଚରଣେ ଛଡ଼ାଇ ନେବ ବଳି କରି ଜ୍ଞାନ ଧାନ ମୋ ଇନ୍ଦ୍ରର ଆସନ। ଦେବରାଜ ଏହା ତ ଅସମ୍ଭବ କିନ୍ତୁ ପାପ ଭାର ନ ବଢ଼ିଲେ କାହାର ନହିବଟେ ମୃତ୍ୟୁ। ପ୍ରଭୁ ବଳି ଯେ ମହାଦାନୀ ପାଇଛି ସେ ଅମର ବର। ପ୍ରଭୁ ମରଣ ନାହିଁ ତା କାହାର କରରେ କିପରି କିପରି ତାହାର ମରଣ ହୋଇବ ସମ୍ଭବ। ନିରାଶ ବାକ୍ୟ ଶୁଣାଇ ହତାଶ କରନ୍ତୁ ନାହିଁ ପ୍ରଭୁ ଶକ୍ତି ଦିଅନ୍ତୁ ସାହସ ଦିଅନ୍ତୁ ଦେବତା ମାନଙ୍କୁ ଆମେ ମଧ୍ୟ ପାନ କରିଛୁ ଅମୃତ ଆମର ମଧ୍ୟ ନାହିଁଟି ମରଣ। ଆମେ ଯୁଦ୍ଧ କରିବୁ ଯୁଦ୍ଧ କରିବୁ ସମର ଦାନବ ସାଥୀର ଧରିବ ବସୁଧା ଭାର। କରିବୁ ସମର ଦାନବ ସାଥୀର ଧରିବ ବସୁଧା ଭାର। ମାରିବ ଚୋବଣ ଭାଙ୍ଗିବୁ ଦାଣ୍ଡାଣ ନାହିଁ କେ ମହିଷ ସାର ସାର ହେବେ ଦେବତା ତୁମେ ଆଦେଶ କର କରତା ହେ କରିଛି ସେ ଧର୍ମ କରି ଅନ୍ୟ ଧର୍ମ କରିଛି ସେ ଧର୍ମ କରି ଅନ୍ୟାୟ ଧର୍ମ ଭାଇ ଦେବାକୁ କରିଅଛି ଫଳ ସଂସାରରୁ ତୁମ ନାମ ଭକ୍ତ ଦେବ ଭକ୍ତ ଦେଉଛି ଦଣ୍ଡ ଆଟେ ଚଳୁଛି ମୋହର ପିଣ୍ଡ ହେ ଭକ୍ତ ଦେଉଛି ଦଣ୍ଡ। ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଦେବର୍ଷି ପ୍ରଭୁ ମୋର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ପ୍ରଭୁ। ପ୍ରଭୁ ଦେବର୍ଷି ନିଜ ଦୋଷକୁ ଢାଙ୍କି ଅନ୍ୟ ଦୋଷକୁ ଧିକ୍କାର କରି ପ୍ରଚାର କରିବାଟା ଏହା କ'ଣ ମହତ ବ୍ୟକ୍ତିର କର୍ମ ପ୍ରଭୁ? ପ୍ରଭୁ ବଳାତ୍କାର ହେଲେ ଦେବରାଜ ଭଳିର କନ୍ୟା ରତ୍ନାବତୀକୁ ତେଣୁ କ୍ରୋଧରେ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପୁଣି ଦାନବ ରାଜା ବଳି ନାରାୟଣ ନାରାୟଣ। ପ୍ରଭୁ ଏହା କ'ଣ ସତ୍ୟ ଦେବର୍ଷି? ପ୍ରଭୁ ଦେବର୍ଷି ଦେବ ଦାନବ ବନିଭ୍ରାତ ମିଶି ମନ୍ଥିଲେ ସାଗର ଆଉ ଯାହା ବାହାରିଲା କପଟ ହରିଲେ ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ର ଐରାବତ ପାରିଜାତ ଅଷ୍ଟରନ୍ତ ଧନର ଭଣ୍ଡାର। ଏଥିରେ କ'ଣ ତାଙ୍କର କିଛି ନାହିଁ ଅଧିକାର ପ୍ରଭୁ? ତାମାନେ ଦେବର୍ଷି ପ୍ରଭୁ ତୁମେ ଆମକୁ ନାରାୟଣ ନାରାୟଣ ମୁଁ ନୁହେଁ ପ୍ରଭୁ ଆପଣ ଆଣିଲେ ମା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ଆଉ ଧନର ଭଣ୍ଡାର ନାରାୟଣ ନାରାୟଣ। ପ୍ରଭୁ ସାଗର ମନ୍ଥନ ଅମୃତ ଜତ ବାଣ୍ଟିବାକୁ ସଜା हे जगन्नाथ सागर मंथन
ବାତିବାକୁ ସଜେଇଲା ହେ ଜଗନ୍ନାଥ। कपट अंतरे बांटी देला अमृत देवता को देला सब दान में मृत। एहा के तुम्हारा न्याय एहा के तुम्हारा न्याय भासे सागर मंथन हिला अमृत दताही बातिବାକୁ सजେଇଲା हे जगन्नाथ। कौन कहला देवर्षि? प्रभु देवराज इंद्र बलात्कार हरण करिसंती बलिर कन्या रत्नावती जलुथुवा अग्नि रे ढाली देला घृत। प्रभु देवराज मात्र दानव प्रति क्रोध भाव धरी दंड देइथिले ताहार कन्या को। नारायण नारायण देवराज निर्दोषी को दंड देवाटा महाअपराध। देवराज दोष करछि तार पिता बलि किंतु कन्या रत्नावती नुहे। नारायण नारायण नारायण। देवर्षि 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 देवराज सूताटा को गंठी पकाइले सूटाटा छोट होई थाय। देवराज कथा काटिले कली बढ़े आउ कली बढ़िले पड़ी पारंते मृत्युर मुखरे। प्रभु बेल खाइब तुमे आउ अठा बोलिबा को आसीछ मोहर मस्तक। छी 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 छी। प्रभु प्रभु नई नई ना छाड़िबी नहीं से दानव बलि को छाड़िबी नहीं मोर स्वर्ग सिंहासन मने मने भावी छड़ाई नेब मोर इंद्र आसन सची रानी को। केबे नुहे केबे नुहे केबे नुहे।